अस्सलाम वालेकुम। अॼु आहे थर्सडे 16 सेप्टेम्बर ऐं 11:30 थिया आहिनि। हाणे कम वारी माई वई त उनजो दरवाज़ो बंदि कयमि। हिते इंतिहाई शदीद उस हुई ऐं हाणे फ़ौरन मुंहिंजे हिते बीठे बीठे ई जुड़ थी वियो आहे। सो जुड़ जी सूरत हाल इहा आहे त अचे वञे थो। आसमान ॾिसो किथां तव्हांखे साफ़ु नज़र ईंदो, किथे किथे तव्हांखे जुड़ बि नज़र ईंदा। सो अॼु एतिरी शदीद गर्मी आहे जो मां तव्हांखे छा ॿुधायां। ईअं पियो लॻे ॼण माण्हुनि जो सर्वाइव करणु मुश्किल थी वेंदो ऐं सफ़ा ईअं थो लॻे ॼण ऑक्सीजन ख़तमु थी वई आहे। सो मुंहिंजी बिल्कुलु बि नियत, मुंहिंजो इरादो न हुयो त मां अॼु जो व्लॉग ठाहींदमि। मां सोचियो सभिनी सां सॉरी करे छॾींदमि। मूं में हिमत ई न आहे जो मां कुझु कमु कयां, कुझु पचायां, कुझु ठाहियां त मां हुनजी वीडियो ॾेखारियां। सो बहरहाल पर पोइ बि हिमत कई अथमि। हाणे वञी मां वधि में वधि इहो कमु कंदमि त रिलीज़ सघंदमि। ॾिसो ही उस अची वई हिते ई बीठे बीठे, एतिरी तपिश आहे जंहिंजी हद न आहे। सो मां रिली थी ठाहिणु वञा ऐं पोइ जेको बि कुझु कंदमि उहो तव्हां सां ज़रूरु शेयर कंदमि। उनखां अलावा छो त उहो ई हिकिड़ो वाहिद कमु आहे जेको मां पखो हलाए आराम सां वेही करे थी सघां। उनखां अलावा ॿियो कुझु करणु मुंहिंजे लाइ हिन महिल पॉसिबल न आहे, त मां हाणे उहो ई कमु करणु वेंदमि। सिलाई करणु पई वञा त अचानक यादि आयो त 2 ॾींहं पहिरियों अदरक थूम वठी आई हुअमि त उहा पीसे न रखी आहे ऐं हक़ीक़त में एतिरा 2 ॾींहं इहे रखणु न घुरिजे। ठीकु आहे। सो हाणे बि हिन मां जेके 1-2 अहिड़ा ॻरी विया हूंदा त उहे मां कढी उछलाईंदमि ऐं मूंखे फ़ौरन इहो पीअणो हूंदो आहे। मां साॻे ई ॾींहं ते पीसे छॾींदी आहियां पर विसरी वई ॻाल्हि। सो पर जॾहिं असां फ्रिज में रखंदा बि आहियूं, चाहे असांखे 2 कलाक बि रखणी पए त 2-3 थेलियुनि में विझी टाइट बंदि करे त जीअं हुनजी स्मेल जेका आहे उहा बाक़ी शयुनि में या फ्रिज में न फैलिजे। सो हाणे सभिनी खां पहिरियों इहो चॉप कंदमि हिनखे, छो त मां चॉपर में ई कंदी आहियां त सॼी चॉप ई थी वेंदी आहे, पेस्ट कोन ठहंदो आहे। चॉपर खे थोरो थोरो रेस्ट थी ॾियां विच विच में। ऐं खीर इलाही जमा थी विया आहिनि, हिननि सभिनी जूं मलायूं कढंदमि हिन प्याले में। हे मुंहिंजो फ्रीज़र में हूंदो आहे वॾी साइज़ जो प्यालो, त रोज़ जी 2 ॾींहं 3 ॾींहं जेका मलाई हूंदी आहे मां हिन में विझंदी वेंदी आहियां। ऐं हिननि 3 खीरनि मां मलायूं कढण खां पोइ मां हिननि खे अलॻि अलॻि काढ़ींदमि ऐं पोइ हिकिड़ी देगिड़ी वॾीअ में विझी छॾींदमि सभु। ठीकु आहे। सो मां कॾहिं बि ईअं न कंदी आहियां त जेको बचियल खीर आहे उन्हनि खे गॾु ई मां हिकिड़ी देगिड़ी में विझी काढ़ियां। न, कॾहिं थी सघे थो हिकिड़ी देगिड़ी जो कुझु ख़राबु न थी वियो हुजे। एहतियात ज़रूरी आहे, ख़राबु थींदो कोन्हे मोस्टली, पर एहतियात ज़रूरी आहे। तंहिंजे करे हिननि 3 खीरनि मां मलायूं कढी हिन में विझंदमि, 3 खे अलॻि अलॻि काढ़े पोइ हिन देगिड़ी में विझंदमि ऐं तेसि ताईं हेॾां चॉपर ऑन थी कयां। 2 थिया आहिनि ऐं नमाज़ पढ़ी आई आहियां। सवाइ रिली सिबण जे बाक़ी घणा ई कम करे छॾिया आहिनि ऐं खीर अलॻि अलॻि काढ़े हिन हिकिड़ी देगिड़ी में कयमि। हे अॼु वारो खीर आहे, इहो बि पखो हलाए छॾियमि, थधा थी विया आहिनि तक़रीबन। सुबुह मां फ्राए कयूं भिंडियूं, छो त मासीअ खे ॾियण जे लाइ कुझु बि न हो त भिंडियूं कटियल पयूं फ्रिज में, त सवेर ई मां फ्राए करे छॾियूं। त हाणे मंझंदि जी मानीअ में असां इहे ई खाईंदासीं। ऐं अटो कढी आई आहियां त हीअ हाणे 2 मानी पचाईंदमि फ्रेश ऐं उनखां पोइ लंच जो टाइम थींदो। ऐं सुराण ईंदी 2 बजे खां पोइ ईंदी आहे, 2:30 बजे 2:15 बजे, त असांखे ज़रूरी कम सां ॿाहिरि बि वञिणो आहे ऐं उहो लाज़मी वञिणो आहे। छो त पोइ जेको बि करे ईंदासीं तव्हांखे ॿुधाईंदमि। थां वञा ते अंदरि न कया आहिनि, बसि मां हिते हीअं फैलाए वई हुअमि सॼा। अॼु थां बि इलाही हुया मेरा। सो इहे अंदरि कयां ऐं मानी पचायां, उनखां पोइ वरी तव्हां सां मिलां थी। टाइम थियो 2:30। शदीद गर्मी, इंतिहाई शदीद गर्मी ऐं माए सुराण वञूं था हाणे ॿाहिरि। जेकॾहिं सची ॻाल्हि आहे ज़रूरी कमु न हुजे हा न त असां वञूं बि न हा। ऐं हिते मां ॿिलीअ जे लाइ पाणी भरे रखियो आहे, ऐं वञे त उहो ई नथी। मां चयो एॾी गर्मी आहे त हिनखे घटि में घटि पाणी ॾेई छॾियां। ऐं हिन जो पाणी पियो आहे, हाणे जॾहिं मर्ज़ी पएसि त पीए। ऐं हर वक़्तु इन कुंड में सुती पई हूंदी आहे, मासी ईंदी आहे ॿुहारी ॾींदी आहे, तॾहिं बि हीअ हितां न उथंदी आहे। तंहिंजे करे इन कुंड मां सफ़ाई नथी थिए या मिटी ते पई आहे हर वक़्तु। सो हाणे ॿाहिरां जो कमु करे अचूं, उनखां पोइ वरी तव्हां सां मिलंदासीं। 3:30 थिया आहिनि, असां अची वियासीं वापसि। कुझु असल में मेन जेको कमु हो उहो सुराण जी पंहिंजो मार्कर्स जी इंक वठणी, जेके बोर्ड ते लिखण वारा मार्कर हूंदा आहिनि उन्हनि जी इंक। त सुराण स्कूल वारनि खां न वठंदी आहे हिन मार्कर जी। चवंदी आहे त स्कूल वारनि खां जॾहिं बि घुरूं था त 2 फुड़ा विझी था ॾियनि, उनखां पोइ अधु कलाकु उनखे ऊंधो करे रखो। सुराण हिन जो खोल त। ऐं ॿियो त असांजी जेके चार्जर लाइट्स यूज़ कंदा आहियूं, असांजी 2 लाइट्स ख़राबु थी वियूं, त अॼु हिकिड़ी वठी आई आहियां। उहे 2 बेस्ट लाइट्स आहिनि मुंहिंजूं।
पर उन जो जेको चार्जिंग पॉइंट आहे उहो भॼी पई आहे। उहो मां जॾहिं बि ॾिसंदमि कंहिं शॉप तां वञी करे मां ठाराईंदमि इनशाला। पोइ अॼु मां हीअ वरिती चार्जर लाइट 650 जी हीअ मिली। सो इनखे हाणे रखां थी चार्ज करण लाइ, त जीअं ब वक़्तु ज़रूरत तयारु हुजे बिल्कुलु ई। माना हिननि जी लाइट मूंखे एॾी वणंदी आहे जो असां हिननि जी रोशनी में भर्त बि भरे सघंदा आहियूं, किताब बि पढ़ी सघंदा आहियूं। त असांजे लाइ हमेशह खां ॾाढी यूज़फुल ऐं हेल्पफुल रहियूं। ऐं उनखां सवाइ इहे मोर्टीन स्प्रे जेको असांजो राशन सां गॾु त ईंदो आहे, वरी हिकिड़ो एक्स्ट्रा बि आयो आहे अॼु, छो त मच्छर एॾा थी विया आहिनि जेके असांजे अचु वञ में ॿाहिरां खां जेको अंदरि अचूं वञूं था उन में इलाही था अची वञनि। प्लस मासी जी महिरबानी उनखे जेॾो बि सम्झाए तॾहिं मुंहिंजो दरवाज़ो खुलियल छॾे ॾींदी आहे। सो हीअ आहे असांजी टॉर्च। सो हिनखे हाणे मां रखंदमि चार्ज करण लाइ। ही चार्जिंग पॉइंट अथसि। हाणे रेस्ट कंदासीं, हालत बुरी थी वई आहे। 4:30 थिया आहिनि शाम जा। थोरी देरि पहिरियों चिकन वारे खे फ़ोन कयमि छो त चिकन ख़तमु थी वियो, त हाणे ॾेई वियो। सो मां इहे साफ़ु कंदमि, धोईंदमि, हिसा ठाहींदमि। हीअ आहे बॉइल थियल पालक। मुंहिंजी दिलि पई चए पालक चिकन पचायां राति जो। सो कबाब बि ठहंदा, सभु कुझु थींदो इनशाला। त हाणे मां सभिनी खां पहिरीं चिकन खे धोई हिसा कंदमि ऐं फ्रीज़ करे उनखां पोइ मां वेंदमि नमाज़ पढ़णु। चिकन जी विरासत जारी आहे। हे कढियो अथमि मां कबाब ठाहिण लाइ, दाल बि विझाई आहे हिते चणनि जी। अञा हिते कुझु चिकन आहे जंहिंजा मां हिसा ठाहींदमि ऐं हीअ मां राति जो पालक सां गॾु पचाईंदमि। हिननि ते मां लिखियो आहे कीमो। हिन बोनलेस बूटियूं आहिनि, यानी जॾहिं बि पचाईंदमि कीमो ठाहींदमि त कढी उन महिल ठाहींदमि। बोर्ड लिखियलु आहे, प्लान लिखियलु आहे। त हमेशह मां परमानेंट मार्कर सां इहे थेलियुनि ते लिखी छॾींदी आहियां, छो त कंहिं आम मार्कर सां लिखण सां उहे ड्रही वेंदा। परमानेंट मार्कर सां उहे हुन ते लिखिया पिया हूंदा आहिनि, पोइ भली असां जेतिरनि ॾींहंनि में बि उनखे यूज़ कयूं। सो इहो कमु हाणे थी रहियो आहे। बसि हे जीअं ई वाइंड अप कंदमि त पोइ विझी ऐं नमाज़ पढ़ंदमि। 6 थियण वारा आहिनि ऐं हिते कबाब जो चिकन जेको आहे बॉइल थो थिए ऐं मां बोर्ड बि पचाईंदमि। हाणे हिन पासे सुराण बिह रखिया आहिनि बॉइल करण लाइ, उहा ख़बर न छा ठाहींदी। सो बसि गर्मी एतिरी आहे जो अलाह माफ़ी ॾे, अलाह रहम करे असां ते, पर हालत बुरी आहे। सो हाणे बोड़ चाढ़ण जी तयारी कयां। बोड़ खे दम ॾेई आयमि ऐं यकीन कयो त कुझु पचाइण जी दिलि न पई चए। सफ़ा हिमत, माना मां न पई चाहियां त सुराण बि कुझु पचाए या मां कुझु पचायां। ॿाहिरां जो खाधो मूंखे वणंदो न आहे। घुराईंदा बि आहियूं न कॾहिं, त मां खाई पछताईंदी आहियां, घुराए पछताईंदी आहियां। मूंखे ॾुख थींदो आहे हिन खां चङो त मां घर में पचायां, मूंखे टेस्ट न वणंदो आहे। सो बहरहाल बोड़ खे दम ॾेई आई आहियां। तव्हांजी नमाज़ पढ़ी पोइ चांवर पचाईंदमि। ॾाढी दिलि पई चए मुंहिंजी अॼु इहो खाइण ते। ऐं उनखां सवाइ गर्मी, मां चवां थी बसि अलाह माफ़ी ॾे गुनाहनि जी। जे माइयुनि खे ॾिस, औरतुनि खे त घरनि में सॼो ॾींहुं चुल्हे में पयूं आहिनि, भला मर्दनि खे ॾिसो त हलो जेके AC वारी ऑफिसनि में वेठा आहिनि उन्हनि जो त वरी बि ख़ैरु आहे, पर जेके रोडनि ते, रस्तनि ते, हिकु शहर खां ॿिए शहर आम क़िस्म जी जाइनि ते कमु था कनि या मज़दूर, त अलाह बसि उन्हनि सभिनी खे अजुर ॾे, अलाह उन्हनि जे रिस्क में बरकत ॾे। ॾुख पियो थिए एॾो ऐं यकीन कयो ॿाहिरि निकिरी त पछतायोसीं। पर इलाही ॾींहंनि खां सुराण जी इंक वञे पई ख़तमु थींदी। अॼु त बिल्कुलु ई आख़िरी इंक पॉट ख़ाली थी वियसि। सो चई त स्कूल में उहो एतिरी जॾहिं बि ख़ाली मार्कर खणी वञि त पहिरियों त चेक कंदा त अच्छा ख़तमु थी वई, पोइ वरी 2 फुड़ा मुश्किल सां विझी ॾींदा। चवंदा हाणे हिन उबतो करे वञी रखो। पोइ चई अधु कलाकु उबतो करे रख, पोइ कमु केॾी महिल करायूं। सो चई त मां ग़रीब आहियां छा, मां पिना त न थी। सो मार्कर बि पंहिंजा थी वठे ऐं पेन बि, इहो इंक बि पंहिंजी थी वठे। ऐं जॾहिं मां जॉब कंदी हुअमि यकीन कयो मां बि ईअं कंदी हुअमि। त असां वटि त ब्लैक बोर्ड हूंदो हुओ स्कूल में, चॉक्स जी सप्लाई इलाही हूंदी हुई स्कूल में। वॾो सुठो हिकिड़ो बहितरीनु स्टैंडर्ड वारो स्कूल हुयो। त पर कॾहिं कॾहिं जेके चॉक सप्लाई थींदा हुआ सख़्तु हूंदा, लिखण में मज़ो न ईंदो, राइटिंग बोर्ड ते सुठी न थींदी या ॿांह थकिजी पवंदी उन सख़्तु चाक सां लिखी लिखी। त पोइ मां वञी पंहिंजा चॉक्स जा 2 दॿा वठी ऐं कबट में लिकाए रखंदी हुअमि। कबट बि क्लास जो न त पोइ हर टीचर उतां खणंदो। बाबा पंहिंजा घुरायो न, पंहिंजा न घुराईंदा, तव्हां घुराया आहिनि न, बसि ठीकु आहे। घुराया आहिनि त पोइ मां राज लाइ न घुराया आहिनि। पोइ मां पंहिंजे स्टाफ रूम में पंहिंजे कैबिनेट में रखंदी हुअमि, त जंहिं महिल मुंहिंजो पीरियड हुजे 2 चॉक खणी वञा हथ में मां। त ईअं थींदो त छो मां तकलीफ़ सां या ॿांह थकिजी थी पए, राइटिंग सुठी नथी थिए,
स्मूथ नथो लिखिजे बोर्ड ते त ॾाढी मुश्किल थींदी। त इहो असांजी ख़ानदानी आदत आहे त असां अहिड़ी शइ ते कंप्रोमाइज़ न कंदा आहियूं। ऐं ॿियो त मुतमइन थियणु असांजी पंहिंजी फितरत में आहे। त मां जेसिताईं पंहिंजे कम मां पाण मुतमइन न थींदमि त मां ॿियनि खे कीअं मुतमइन कंदमि। सो इहे सिलसिला जारी रहंदा हलंदा रहंदा आहिनि। त अॼु असांखे इम्पॉर्टेंट कमु सभिनी खां इहो हुयो त सुराण जे मार्कर्स लाइ इंक वठणी, ॿियो टॉर्च वठणी, चार्जर टॉर्चिस ॿई जेके आहिनि असांजूं बेस्ट टॉर्चिस आहिनि, पर उन्हनि जा जेके चार्जिंग पॉइंट्स भॼी पिया, त उतां हाणे इहो पुर्ज़ो शायदि चेंज थी वञे, न त हुननि जी बैटरी ऐं रोशनी ॾाढी सुठी आहे। सो त अॼु ॿी वठी आयमि टॉर्च। ऐं कुझु बैंक में कमु हुयो, के हंधि नलका हणाया आहिनि, ॿिए के हणाया आहिनि, उन्हनि पैसा ॾिना असांखे त तव्हां कमु करायो। उहो ॿाहिरि मुल्क रहंदा आहिनि त उहो ट्रांसफ़र करणा हुआ पैसा, त जीअं नलका लॻी वञनि। गर्मी आहे, माण्हुनि खे ज़रूरत आहे हिन महिल इन सहूलियत इन सुख जी। सो माशाल्लाह 4 त लॻी चुका आहिनि, अञा हिकिड़ो या 2 ॿिया लॻंदा। सो इहे इलाही सारा ईअं कम हूंदा आहिनि। ऐं मां इहो शुक्र अदा कंदी आहियां त मुंहिंजा सॼा कम उन रोड जे हिकिड़ी पटीअ ते हूंदा आहिनि। घर खां निकिरण खां पोइ पंधु ई पंधु हिकु जाइ खां ॿी जाइ, ॿी खां टी जाइ, उते वेझा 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 सभु, त जान छुटी पवंदी आहे। त बसि इहो सिलसिलो रहियो अॼु। ऐं यकीन कयो सुबुह जेका मां ॻाल्हि कई त मां सवाइ रिली सिबण जे अॼु ॿियो कुझु नथी करे सघां, त यकीन कयो मां सवाइ रिली सिबण जे बाक़ी सभु कुझु कयो आहे। मानी पचाई मंझंदि जी भिंडियूं त मां सुबुह सवेर तरे छॾियूं, हाणे ॿोड़ चाढ़े आई आहियां। ॿाहिरि बि वियासीं, हे कमु हो कमु, घर जा सना थुला घणा ई कमु। हाणे शाम जो सॼो चिकन वग़ैरह धोतो ठाहे हिसा साफ़ु करे रखिया। सो औरत ज़ात जेका आहे न, उन जो कमु उन जी पचर न छॾींदो कॾहिं बि। या असांखां एतिरी ढिटाई न पहुचंदी आहे, एतिरी लापरवाही असांखे न पुॼंदी आहे त असां सभु कम छॾे करे पाण वञी आरामु कयूं या पंहिंजी मर्ज़ीअ सां टाइम गुज़ारियूं। सो इहो पॉसिबल ई न आहे। ऑटोमेटिकली ज़िमेदारियूं असां ते अची वेंदियूं त असां पूरियूं करण लाइ उथी बीहंदा आहियूं। ऐं मां त चवंदी आहियां त औरतूं त कॾहिं रिटायर बि न थींदियूं आहिनि। मर्द अञा रिटायर थींदो, जॉब छॾे ईंदो त घर में पंहिंजी मर्ज़ीअ सां टाइम गुज़ारींदो। औरत रिटायर ई कोन थींदी आहे। जेसिताईं उहा उथी वेही सघंदी, हली चुली सघंदी, तेसिताईं उहा पई कमु कंदी आहे। उहा उन फितरत में शामिलु आहे, या हुनखे अहसासु ज़िमेदारी अलाह साईं वधीक ॾिनो आहे, या मर्द जे मुक़ाबले में वधीक महिनत कशि आहे। बहरहाल जेको बि आहे, शाबस आहे, मायुनि खे वॾी शाबस आहे। इन करे न त मां पाण माई आहियां तंहिंजे करे, पर सच इहो आहे, ऑब्ज़र्वेशन बि इहा ई आहे त औरतूं वाक़ई रिटायर्ड न थींदियूं आहिनि। जेॾी बि पोड़ियूं थी वञनि, कुझु न कुझु घर जो कंदियूं रहंदियूं आहिनि। सो किसा जाम आहिनि, ॻाल्हियूं इलाही थी वेंदियूं। अगरि कंदा रहंदासीं त अॼु जे व्लॉग खे हिते ख़तमु थी कयां। थोरी देरि खां पोइ अज़ान अचण वारी आहे, असांजी जी नमाज़ पढ़बी, पोइ चांवर पचाइबा, पोइ जेको बि थींदो। ऐं बिजली जेका असां सां तादी कई आहे न, हलो ठीकु आहे, हिकिड़ी लोड शेडिंग ते असां हिरी वेंदा आहियूं, वॾी टाइम हिरी वेंदा आहियूं मजबूरीअ में, कंप्रोमाइज़ करे वठंदा आहियूं, छो त असांजे वस में ॿियो कुझु न हूंदो आहे। त उनखां अलावा जॾहिं हली वञे अचानक बे टाइम बिना ॿुधाए, उफ़ ख़ुदाया शदीद गर्मी ऐं लाइट न हुजे, ऐं मूंखे त ईअं पियो लॻे त बिजली जेको आहे न, बजाए माटेली मां अॼु बिजलीअ जा जेके इदारा आहिनि, असांजी माटेली ससु थी विया आहिनि सफ़ा। त हिकिड़ो इंतिहाई ज़ाल माण्हू जेको आहे रवैयो उन्हनि जो असां सां इंसाननि सां आहे। हालांकि असांजे पासे 100% बिल भरिया वेंदा आहिनि, ऐं असांजो जेको एरिया आहे उहो मलीर कैंट में थो अचे। पोइ बि असां सां तादी आहे। टैक्सिस वठंदा त उहो कैंट वारा वठंदा, बाक़ी सहूलियत असांखे कैंट वारी कोन ॾींदा। सो बहरहाल इहा ई ज़िंदगी आहे। जेॾियूं बि ॾुखियायूं आहिनि, जेॾियूं बि परेशानियूं आहिनि, जेॾा बि मसइला आहिनि, पर मूंखे पंहिंजे देश सां ॾाढो प्यारु आहे। मूंखे हिन पाकिस्तान जी सरज़मीन सां, हिन सिंध धरतीअ सां, चाहे करप्शन खाई वई आहे असांजे मुल्क खे, कुझु सिधो कोन थो थिए, पर पोइ बि हिन ज़मीन जो त ॾोह न आहे न, असांजे वतन जो त ॾोह न आहे न, माण्हुनि जा फ़ाल अहिड़ा आहिनि, अवाम जा बि ऐं हुक्मराननि जा बि, सभु मिड़ई साॻी ॻाल्हि आहे। सो हिन ते वधीक नथा ॻाल्हायूं, मौज़ू ख़तरनाक आहे काफ़ी। मोकिलायूं था, अलाह साईं तव्हांखे सलामत रखे, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, वॉक कयो, पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखो, प्लीज़ वण पोखियो, घणे खां घणा ॿूटा रखो पंहिंजे आसपास, त जीअं हिन गर्मी, हिन बाहि जी तपिश में कुझु घटिताई थिए, ऐं वण घणा हूंदा त मींहुं बि वसंदो। सो जब ज़्यादा दरख्त होते हैं तो ज़्यादा बारिश आता है, इहो ज़हन में रखिजो। तव्हां वण पोखींदासीं त पाणी मिलंदो असांखे। त बसि अलाह तव्हांखे सलामत रखे। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यारु, इलाही सारियूं दुआऊं। जेकॾहिं सिंधी आहियो त प्लीज़ सिंधीअ में कमेंट कयो।
ख़ुशि हुजो, आबाद हुजो। इंशाल्लाह सुभाणे वारे लाइव में मिलंदासीं, कुझु जनरल ॻाल्हियूं कंदासीं, या कुझु तव्हां कोई ख़ासि टॉपिक ॾियणु चाहियो तॾहिं बि ठीकु आहे, वाह वाह, मां उन ते बि ॻाल्हाइण लाइ तयारु आहियां। सो गॾिजी सॼी फ़ैसिलो कंदासीं। अल्लाह वाही।